महिला सशक्तिकरण के अइसन मिसाल अउ कहाँ, जिहां सरपंच के संगे संग जम्मो पंच महिला। गांव वाला मन पेश कर दीन एक मिसाल। देखव, पहली बार पंचायत के सत्ता म काबिज नारी शक्ति। ठेकवाडीह। वइसे तो छत्तीसगढ़ के दूसर गांव कस यहू एक गांव हरे, जिहां पंचायत चुनाव होइस। फेर दूसर गांव ले अलग ए गांव एखर सेती होगे, काबर कि इहां के सत्ता म एको झन पुरुष काबिज नइ होइस, बल्कि सत्ता के जम्मो दारोमदार माई लोगन मन के हाथ म होही। नारी शक्ति। ए बात ले भला ठेकवाडीह में तीरी पासा खेलइया बुजुर्ग मन ले बेहतर अउ कोन समझ सकथे, जेन मन के फैसला आज छत्तीसगढ़ नइ, बल्कि पूरा देश बर एक मिसाल बन गे। बता देन कि बालोद जिला के गुरूर ब्लॉक म अवइया 1300 आबादी वाला ए गांव ठेकवाडीह म 10 वार्ड म महिला पंच काबिज हे। अउ तो अउ महिला सरपंच इहां के कामकाज ल देखही। गांव म सरपंच के पद महिला बर आरक्षित रिहिस। उहें पंच पद बर गांव म छह वार्ड महिला अउ चार वार्ड पुरुष बर आरक्षित करे गे रिहिस। पांच वार्ड म तो महिला पंच निर्विरोध चुने गिन, जेकर बाद गांव वाला मन बइठका कर पांचों महिला पंच मन ला सम्मान करे के फैसला लीन अउ फैसला करिन कि जम्मो 10 वार्ड म महिला मन ला सौंप दे जाए। जम्मो गांव वाला मन ए बात म सहमति बना लीन अउ निर्विरोध चुने के बाद बचे पांच वार्ड म महिला मन ला पंच के पद म उतार दीन। 30-40% आरक्षण नइ, बल्कि 100% आरक्षण ला अपन गांव म लवइया ए गांव वाला मन दुनिया ला एक संदेश देवत हाबे। के महिला ला अपन ले लेन अउ पंचायत में मौका देन। ये ना यहाँ कोई दबाव है, ना कहीं है कि पुरुष ला नहीं रखना है तो महिला ला नहीं रखना है, पर टोटल समाज में आइस कि अपन महिला ला एक बार पंचायत में बिठाथन, ऐसे टाइप के सोच बना हन। अउ हमर पूरा महिला आगे, टोटल महिला अपन पंचायत ला संभालही, ये निर्णय ले हन। प्रशासन बोलथे, शासन बोलथे कि महिला 70% आरक्षण, 30% आरक्षण। हम ना 30%, 70% ला ना करके पूरा 100% आरक्षण कर देथन। एला पूरा हमला ऊपर तक संदेश देना है अपन गांव से। एक गांव में अगर हो जाही, पूरा देश में कोशिश करही ऊपर वाला मन ह। अउ आदमी के सोच रहिथे कि महिला कुछ नहीं कर सके। हम ह यही सोच बनाएन पूरा गांव इकट्ठा होके कि हमला संदेश देना है, ताकि महिला भी जागरूक है, महिला पूरा विकास कर सकथे। गांव के सत्ता म काबिज होए के बाद नवनिर्वाचित सरपंच अउ महिला पंच मन गांव वाला मन के दे ए जिम्मेदारी ला बड़का जिम्मेदारी मान के एमा खरा उतरे के प्रयास करत हे। ओखर मन के कहिना हे कि हमर क्षेत्र कृषि प्रधान हे, अइसे म हमर गांव म कृषि के कोर्स के जरूरत हे अउ एला लाए के प्रयास करे जाही। जवाबदारी तो बहुत है हमर मन के पास, लेकिन हम बताना चाहत हन कि महिला किसी से कम नहीं है और दिखाबो भी कि हम बहुत विकास कर सकथन गांव में। और स्कूल के लिए एग्रीकल्चर क्लास 12वीं तक होना जरूरी है, ये संदेश हम शासन तक पहुंचाना चाहत हन। और जो महिला पंच है, सब साथ में मिलके ये सब चीज़ करना चाहत हन। और एक बात और कि गांव के भी सहयोग जरूरी है सब चीज़ में। हमन ला अपन मन ह बनाए हे कि ये मन ह कुछ कर सकथे, ऐसे विश्वास करके बनाए हे, त हमू मन ह ओकर विश्वास ल नी तोड़न। अउ हमन ह जनपद अउ जिला तक जाके हम मन अपन मांग ल रखबो अउ एकर विश्वास ल बनाए रखबो। सिरतोन, आधा आबादी ला एखर ले बढ़ के अउ कोनो तोहफा नइ मिल सके, जिहां 100% आरक्षण देके गांव वाला मन एक मिसाल पेश कर दिन। अब गांव वाला मन के ए सुग्घर सोच ले लागत हे कि चूल्हा चौका ले परे एक दुनिया जरूर बसही, जिहां माई लोगन मन गांव के फैसला करही। घर के चार दीवारी ले निकल के आज माई लोगन मन ला सबला बनाए के ए कोशिश ला जय जोहार डहार ले गाड़ा गाड़ा बधाई। जय जोहार बर बालोद ले किशोर साहू के रिपोर्ट।